संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करथों बहुत अच्छा से होइहा। मैं आप मन के अपन विनय महंत अपन यूट्यूब चैनल विन्नू स्टोरी म आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज हमन बात करत हन एक समिति के। वीडियो ला पूरा देखियो संगवारी हो। अगर वीडियो अच्छा नहीं लगही तो फिर डिसलाइक कर दिहो, अच्छा लगही तो लाइक करिहो और हमर चैनल ला भी सब्सक्राइब कर दिहो। एक समिति के बारे में बात करत हन, जो कि एक समिति जो है ना, 8, 10, 15, 20 आदमी रथे। तो वो समिति के एक सदस्य ऐसा सदस्य रहिस जो कि हर हमेशा सक्रिय रहे, हर हमेशा लोगों से मिलना जुलना करे, आदमी मन से बातचीत करे। तो ओकर एक व्यवहार बन चुके रहिस ओ समिति में, ओकर बहुत मतलब जान पहचान मिले ओला, ओला मान सम्मान मिले कहा। तो वही व्यक्ति हर जो है बीच में निष्क्रिय हो जाथे, मतलब उदासीपन कहना चाहिए। समिति के साथ मिलना जुलना नहीं करे, बीच में बातचीत करना नहीं बंद कर देथे, और वो अपन अकेला ही तन्हाई भरी जिंदगी टाइप से काटत रथे। तो कई दिन गुजर जाथे, समिति के साथ मिलना जुलना नहीं करे। ओकर बाद एक दिन समिति के जो है अध्यक्ष, जो मेन होथे, समिति के जो मुखिया होथे, वो हर ओ सदस्य संग मिले के धारणा बनाइस, मिले के सोचिस कि आज एकर जग मिलना है करके। तो ठंडा दिन रहिस संगवारी हो, वो व्यक्ति हर जो समिति के साथ ला मिलना जुलना नहीं करत रहिस, वो व्यक्ति हर अपन घर म लकड़ी, दो चार ठो लकड़ी ला आग जला के तापत रहिस कहा। वही बीच म जो है समिति के मुखिया हर जाथे अउ ओकर घर में जाथे अउ ओहर सामने वाला व्यक्ति हर ओला बुलाथे, बैठारथे, दोनों झन आगी तापत रथे अउ कुछ बातचीत करना नहीं है, बस बैठे हैं, आगी तापत हैं। तो कुछ देर बाद जो है समिति के मुखिया हर वही आगी के बीच, आगी में, आगी करा जो है कई ठो लकड़ी जलत रहिस, वही लकड़ी ले एक ठो लकड़ी ला साइड में कर देथे अउ कुछ बातचीत नहीं करे, बस साइड में लकड़ी ला कर देथे। ओकर बाद जो है कुछ देर तक वो साइड में जो रखल लकड़ी हर जलथे, ओकर बाद फिर अंगारा जैसे लाल लाल जलत रथे, मतलब अंगारा रथे, अंगारा भी खत्म हो जाथे, कोयला बन जाथे कुछ देर बाद। तो फिर जो है वही लकड़ी ला फिर से जहाँ जलत रहिस वही लकड़ी के गट्ठा में लानथे और डाल देथे, तो फिर से प्रकाश देना शुरू हो जाथे ओहर, मतलब फिर से आग जलथे ओहर, बढ़िया से प्रकाशित करथे। ओकर बाद जो है ओला समझाइस कुछु नहीं, फिर बाहर निकलिस। तो फिर बाहर निकले टाइम वो सामने वाला व्यक्ति कथे कि ते मोला बिना समझाए बहुत कुछ के ज्ञान दे दे हे। तो ज्ञान का मिलिस संगवारी हो, ये चीज ला आप मन मोला बताइहो कमेंट बॉक्स में। वीडियो अच्छा लागिस तो वीडियो लाइक कर देइहो, वीडियो ला कमेंट करिहो और हमर चैनल ला सब्सक्राइब कर देइहो। तो ठीक है संगवारी हो, अगले वीडियो में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।